कि मरे जाई को घटना घट गइल रे अब साली के लइका एगो कट गइल रे कि मरे जाई को घटना घट गइल रे अब पटना के लइका एगो कट गइल रे। लेकिन जो जो वीडियो बनाएगा, जितने भी लड़के यहाँ पर जो वीडियो बनाएंगे मेरे इंस्टा आईडी पे जरूर टैग कीजिएगा, करेंगे ना, सेलिब्रेशन कर दीजिएगा ऑफिशियल निशा उपाध्याय। आइए म्यूजिक के साथ 1 2 3 आइए झूमते हुए पटना से सभी लोग आए हैं बाजवाड़िया के साथ जितने टीम लोग तो मरे जाई को घटना घट गइल रे मरे जाई को घटना घट गइल रे पटना के लइका को घट गइल रे पटना के लइका दिल भर मोटा दिल भर मोटा केहू के प्यार हर मंच पे मुझे चश्मा टोपी पता नहीं क्यों मिलता है, आज टोपी मिला है कि दिलवर के सपना लौट गइल रे त मर जाई को घटना घट गइल रे मर जाई को घटना घट गइल रे सरला के लइका को कट गइल रे मर जाई को घटना घट गइल रे सरला के लइका को कट गइल मर जाई को घटना घट गइल रे सरला के लइका को कट गई
राखी से 2000 कहानी बनावा के इंस्टा पर हमरा के देख दे हो दिलवा के सपना सा लौट गए रे दिलवा के सपना सा लौट गए रे मर जाए बेगो घटना घट गए रे मर जाए बेगो घटना घट गए रे वैशाली के लइका